आज इस वीडियो में इंशाल्लाह हम जानेंगे जुमा की ख़ास फजीलत के बारे में। मैं सबसे पहले तहे दिल से TS वर्ल्ड की जानिब से जुमा के दिन की आपको मुबारकबाद पेश करता हूँ। जुमा के दिन की बहुत सारी फजीलतें। जुमा के दिन सुनने वाली सबसे ख़ास दुआ, अगर कोई भी इंसान इसको सुन ले या अपने पास रख ले तो कभी उसके घर में मोहताजी नहीं आएगी, वो कभी किसी का मोहताज नहीं रहेगा, कभी तंगदस्ती नहीं आएगी, न मालो दौलत में, न पैसे में, न कारोबार में। इंशाअल्लाह तबारक व तआला किसी भी किस्म की कोई तंगी नहीं आएगी। दुआए गंजुल अर्श उस दुआ का नाम है जिस दुआ की बरकत ये है कि जिस घर में सिर्फ चंद दिनों तक सुनने या पढ़ने का माहौल बन जाए, इंशाअल्लाह तबारक व तआला बड़ी से बड़ी मुसीबत, बड़ी से बड़ी परेशानी कोसों दूर चली जाती है। उस घर में ख़ास बरकतों का नुज़ूल होना शुरू हो जाता है। कमाइयों में बरकत होती है, कारोबार में खैर व बरकत होती है। अगर बीमारियां ज़्यादा जिस घर में रहती हों, चंद दिनों तक दुआए गंजुल अर्श पढ़कर या सुनकर पानी पर दम कर दिया जाए, घर के सारे लोगों को पिला दिया जाए, घर के चारों कोनों पर छिड़क दिया जाए, इंशाअल्लाह तबारक व तआला ये दुआ सुनने के बाद इंसान जो भी जायज़ दुआ कर ले अल्लाह की बारगाह में कबूल हो जाती है। तो मेरे दोस्तों, आइए इन्हीं तमाम फजीलतों के साथ अब हम आपको उसी दुआ की तिलावत भी सुना देते हैं। उससे पहले मेरी आपसे गुजारिश है, चैनल को सब्सक्राइब कर लें, वीडियो को लाइक करें और इस वीडियो को सदक़े जारिया समझकर तमाम लोगों में ज़रूर शेयर कीजिएगा। अब आइए दिल लगाकर सुन लेते हैं जुमा के दिन की सबसे ख़ास फजीलत के बारे में, दुआए गंजुल अर्श की तिलावत। सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सलातो व सलामन अलैका या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल मलिकिल कुद्दूस, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल अज़ीज़िल जब्बार, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानर रऊफिर रहीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल गफूरिर रहीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल करीमिल हकीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल क़विय्यिल वफ़ी, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल लतीफ़िल ख़बीर, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानस समदिल मअबूद, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल गफूरिल वदूद, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल वकीलिल कफील, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानर रक़ीबिल हफ़ीज़, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानद दाइमिल क़ाइम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल मुह्यिल मुमीत, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल हय्यिल क़य्यूम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल ख़ालिक़िल बरी, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल अलीय्यिल अज़ीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल वाहिदिल अहद, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल मुमिनिल मुहैमिन, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल हसीबिश शहीद, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल हलीमिल करीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल अव्वलिल क़दीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल अव्वलिल आखिर, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल ज़ाहिरिल बातिन, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल कबीरिल मुतआल, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल क़ादिल हाजात, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानर रहमानिर रहीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हान रब्बिल अर्शिल अज़ीम, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हान रब्बियल आला, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल बुरहानिस सुल्तान, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानस समीइल बसीर, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल वाहिदिल क़हार, ला इलाहा इल्लल्लाह सुब्हानल अलीमिल हकीम, لا إله إلا الله سبحان الستار الغفار لا إله إلا
سبحان الرحمن الديان. لا إله إلا الله سبحان الكبير الأكبر. لا إله إلا الله سبحان الغفور الشكور. لا إله إلا الله سبحان العظيم العليم. لا إله إلا الله سبحان الملك والملكوت. لا إله إلا الله سبحان ذي العزة والعزمة. لا إله إلا الله سبحان العليم العلام. لا إله إلا الله سبحان الشافي الكافي. لا إله إلا الله سبحان العزيز الباقي. لا إله إلا الله سبحان الصمد الأحد. لا إله إلا الله سبحان رب الأرض والسماوات. لا إله إلا الله سبحان خالق المخلوقات. لا إله إلا الله سبحان من خلق الليل والنهار. لا إله إلا الله سبحان الخالق الرازق. لا إله إلا الله سبحان الفتاح العليم. لا إله إلا الله سبحان العزيز الغني. لا إله إلا الله سبحان ذي الهيبة والقدرة. لا إله إلا الله سبحان الكبرياء والجبروت. لا إله إلا الله سبحان الستار العظيم. لا إله إلا الله سبحان العالم الغيب. لا إله إلا الله سبحان الحميد المجيد. لا إله إلا الله سبحان الحكيم القديم. لا إله إلا الله سبحان القادر الستار. لا إله إلا الله سبحان السميع العليم. لا إله إلا الله سبحان الغني العظيم. لا إله إلا الله سبحان العلام السلام. لا إله إلا الله سبحان الملك النصير. لا إله إلا الله سبحان الغني الرحمن. لا إله إلا الله سبحان قليل الحسنات. لا إله إلا الله سبحان ولي الحسنات. لا إله إلا الله سبحان الصبور الستار. لا إله إلا الله سبحان الخالق النور. لا إله إلا الله سبحان الغني المعجز. لا إله إلا الله سبحان الفاضل الشكور. لا إله إلا الله سبحان الغني القديم. لا إله إلا الله سبحان ذي الجلال المبين. لا إله إلا الله سبحان الخالص المخلص. لا إله إلا الله سبحان صادق الوعد. لا إله إلا الله سبحان الخلق حق المبين. لا إله إلا الله سبحان ذي القوة المتين. لا إله إلا الله سبحان القوي العزيز. لا إله إلا الله سبحان علام الغيوب. لا إله إلا الله سبحان الحي الذي لا يموت. لا إله إلا الله سبحان ستار العيوب. لا إله إلا الله سبحان الغفران المستعان. لا إله إلا الله سبحان رب العالمين. لا إله إلا الله سبحان الرحمن الستار. لا إله إلا الله سبحان الرحيم الغفار. لا إله إلا الله سبحان العزيز الوهاب. لا إله إلا الله سبحان القادر المقتدر. لا إله إلا الله سبحان ذي الغفران الحليم. لا إله إلا الله سبحان المالك الملك. لا إله إلا الله سبحان البارئ المصور.
لا إله إلا الله سبحان العزيز الجبار. لا إله إلا الله سبحان الجبار المتكبر. لا إله إلا الله سبحان الله عما يصفون. لا إله إلا الله سبحان القدوس السبوح. لا إله إلا الله سبحان رب الملائكة والروح. لا إله إلا الله سبحان ذي الآلاء والنعمات. لا إله إلا الله سبحان الملك المقصود. لا إله إلا الله سبحان الحنان المنان. لا إله إلا الله آدم صفي الله. لا إله إلا الله نوح نجي الله. لا إله إلا الله إبراهيم خليل الله. لا إله إلا الله إسماعيل ذبيح الله. لا إله إلا الله موسى كليم الله. لا إله إلا الله داود خليفة الله. لا إله إلا الله عيسى روح الله. لا إله إلا الله محمد رسول الله. وصلى الله على خير خلقه ونور عرشه أفضل الأنبياء والمرسلين حبيبنا وسيدنا وسندنا وشفيعنا ومولانا محمد وآله وأصحابه أجمعين برحمتك يا أرحم الراحمين. صلى الله على محمد صلى الله عليه وسلم. صلاة وسلام عليك يا رسول الله صلى الله عليه وسلم.